ए समूह बाबा यही होली के महीना में एक जानी के मर्द बेचारा 2 साल पर आइल बा। गांव में बड़ा हाला होता कि ओकरा मेहरारू के 3 महीना पर लड़का हो जाता। जेने जेने जाता लोग कहता का होता रा मौगी के 3 महीना पर लड़का होता। 3 महीना पर केंगा लड़का होता रे? वे तो पूछा था ये बार फारे में करा। आप सुन रहे हैं डीजे हरिओम को। बताओ कि गांव में हमार शिकायत हमार मोच कटवा के छोड़ दिले बड़ी। आज तरह के बिना मुंह लेना छड़ा आज मारे अरे कबे नाती और नाती कबे फिर नाती कबे नाती मत कहो मार के तो मुंह आदलत रे से नाथ जी कहो नाती मत कहो। ये बताओ कि गांव में हमारे नाक कटवा दिले बड़ी ए नाती कौन हम गलती कइले बनी हो ते कान में खी कइले लोग कहता कि 3 महीने में तेरा मेहरारू का लड़का होता। नाती मार के तो गतर तूर देला तब कहता है जो 3 महीना पर लड़का होता नाती। हैं तो करबे बताओ कैसे होता ही। ए नाती तू जानता रे तू घर नहीं करत पहरा रहता तो तू का जानता रो? हम क्या जानते नहीं तो ते जानते ही लड़का कहाँ से आई केकर हाँ बोल। ए नाती तू फोन ना करत रहा का? फोन से लड़का होला? फोन से लड़का ना 3 से लड़का हो जाता है फोन से नहीं का हो। तेरे 3 महीना पर कैसे होई? ए नाती तू नहीं कहता तार मौसा आइल वाला फोनवा में का? ते हमारे के जिए ना देबे। ए नाती मुंह कर के लगा जा ना मन बे बाप रे दादा रे फाड़ दे तोरा के फाड़ दे। नाती तू मारा तू देखो ए भौजी मारा धरो कौने पर सिम डलवावले बारे का रे? बताओ देखो माफ कर दिया गलती हो गई हमारा का पता बजे फोने से लड़का होला हमार मेहरारू मार के कोक हमर तू डाला तब का धरो ये गलती हो गई। जाय दे पियला खैला में भइल भाई से नदी दारू पियत रह पियत वाला उ अब तू कहियो तो उठाना को ले लो। जाय दो आज भजाय दो लोर पोछला हमर धनिया औरतिया का कहतिया ए बबुआ ई कैसे लड़का भइल कैसे बताओ तो परी तोरा। ए नाती तो तू का जानता रह तू पूछो बतावे नु तारे घरे आवे के कहियो जे तू जानबो तो बताओ कैसे भाई बताओ। ए नाती 3 महीना तार बियाह भइले भइल हाँ आ 3 महीना हमार बियाह भइले भइल हाँ जोड़ा ना ए नाती का महीना भइल 3 6 ए नाती 3 महीना का लइको ना भइल नाती 9 महीना ना भइल मार के हमार गतर तूर देले। ए भगवान जाए तो हमार धनिया माफ कर दिया हमारे पते न रहला आज मारो नाती बिना भाई के बोलवा के बेदर्दिया के संग ताल चौड़ फोड़वा देता नी फोरवाई बे और कुठा फाड़ दे। बाप रे अरे जो अपना भाई के जो भाई के यहाँ ई सब समूह बाबू करावता चलो नाती तार बे बिहान एकरा भाई के बोला के एकरा माइक से भेंट करवा दे। हाँ तबे ही मानी। आहा ए बबुआ औरतिया का कहतिया हो डीजे हरिओम बसंतपुर। अरे की बुझी बात मिला गंभीर बाए सैया जी। औरतिया बड़ा वियोग में बिया की बुझी बात सैया जी। अरे ममिला गंभीर बा की बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा। बुझी बात तो सैया जी ममिला गंभीर बा। काली जनी रंग हमर रोमिंग में शरीर बा। काली जनी रंग हमर रोमिंग में शरीर बा।
पिटा पे करे तो रंग नंबर धानी रंगवा गुलाब जनी करिया माली ए अंजनी भैया राम आंगया भैया ए बुचुल भैया रतन भैया हो और अतिये बड़ा वियोग में बिया तोरा रोमिंग बतावे के पड़े तो मार के कुछ बर्बाद कर दे बर्बाद नाती तू तो बर्बाद कर ले अब तू बर्बाद करो लेके तू तो 100 दिन सन के लेके माजा मारत नाती हम आज तू आप पीने जात रहो बर्बाद करबो आज भजाए द करी जा काल से ना जा याद भजाए द फिर दिन पाइल बनी पिपिटा पे करब रंग नंबर धानी तुरंत नि हट राजा काल जाई माली काहे रहुआ मन बोला कातना ले कही हमर माना वाला लीरता कातना ले कही हमर माना वाला लीरता डीजे हरिओम बसंतपुर। जानतानी कि तू रोमिंग में बाड़ू जब 3 महीना में तेरा वैकेंसी फेंके के बा तो तहार मजबूरी हम का जाने ए नाती तो तू के तो जनब 3 महीना में एगो किरीतिया हो नहीं के गइल का देख हमारा पर्सनल मैटर में मत ढूक न तो मार के और कूठा फाड़ दे तू मार के पूठा फाड़ चाहे बर्बाद करो ओइसे हमरा का करे के बा तू अपन सोचो तो हम अपन सोच लेम सोचबे अरे भारत समाज में तेरा कट्टी के सोचबे अरे बाप रे गाना माई रे नतिया मार के तो कोक तूर देलत रे दादा दादा करबू दादा टिकाता न ले कोही हमर माना वाला लीरता रमटनी डाली अखी रोमी में सहरीरता रमटनी डाली हमर रोमी में सहरीरता डीजे हरिओम बसंतपुर। डीजे हरिओम बसंतपुर।
दुनिया नाचेला तेर कलाकार रहती तब न जानती ते तो अरे बाप रे अरे माई रे ते तो दोसरा में नाचत रही का कहीं मुआ दे रात के बाद से कहलू तो नचावन अभी तेरे जदी कइलू ए बात के जिकिरिया तेरे जदी कइलू ए बात के जिकिरिया पटी जनी राजा अभी रोमी में सहरी डाली जनी रंग हमर रोमी में सहरी डीजे हरिओम बसंतपुर।